अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों आउं अली हसन अब्बासी ऐं जेकॾहिं मुंहिंजो चैनल पहिरियों दफ़ो ॾिसी ऐं ॿुधी रहिया आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, बेल आइकन खे क्लिक कंदा ऐं जेकॾहिं मुंहिंजी ऑडियो पसंदि अचे त उनखे लाइक कंदा ऐं कमेंट बॉक्स में पंहिंजी राय खां आगाह कंदा। किताब जो नालो आहे ॻाए पियो जाॻाए पियो, सिंधी शाइरी, शाइर उस्ताद बुखारी, छपाईंदड़ रोशनी पब्लिकेशन, कंडियारो सिंध, 1999 ईस्वी। ग़ज़ल आहे अख अख सां विख विख सां कीअं सूर सले थी पई, अख अख सां विख विख सां कीअं सूर सले थी पई, जंहिं जंहिं दिलि में झाती पायूं जोति जले थी पई। हर सरतीअ तां ॿियो धरतीअ तां सभु कुझु सदके आ, गलीअ गलीअ ई ॻोठाणनि में ॻाल्हि हुले थी पई। देस मथां जंहिं सीस सहायो सात सुहागिण थी, सोन मथां जंहिं सेण मटाया नेण मले थी पई। पिरह फुटीअ सां तारो तारो फटिजी फह थी पियो, राति रुलीअ खे मात मिली वई बात भले थी पई। सरमद वारो दौरु किथे आ सियाणो थी उस्ताद, प्रीत जो की ॾाढी ओखी चाल चले थी पई। गीत आहे हले मले गाह गले हारी डांद हले हले, रर हले मले ॻाल्हि गले, बगो मुंहिंजो भले कुंडो मुंहिंजो भले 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 हले मले। टकर जेॾो फेड़ो वसे मुंहिंजो वेड़ो, वसे मुंहिंजो वेड़ो रे हले मले। जबल जेॾो देरो मतां भञी भेरो, मतां भञी भेरो रे हले मले। तिखो तपे झोलो ओट न को ओलो, ओट न को ओलो रे हले मले। छलुनि मथां छलूं लहनि ॻरियूं ढलूं, लहनि ॻरियूं ढलूं रे हले मले। बराबरि बुखारीअ जो हुयो गीत हारीअ जो, हुयो गीत हारीअ जो रे हले भले। हिकु ॿियो गीत आहे हिन धरतीअ जो तूं आहीं धणी जे ॻाल्हि घणी जे ॻाल्हि घणी, हिन धरतीअ जो तूं आहीं धणी जे ॻाल्हि घणी जे ॻाल्हि घणी, हिन भूइ खे भूमगर भाकुर विझ, हिन भूइ खे भूंगर भाकुर विझ, अण भूआ थींदा पेर पणी जे ॻाल्हि घणी। हर धारे धड़ ते धूड़ पवे हिन ख़ाक छॾिया कई खान खणी जे ॻाल्हि घणी। भल छाती छिलिजी छाणी थिए पर फटिजे कंहिं पर की न फणी जे ॻाल्हि घणी। हर हालत मंज़िल सां मिलबो सभु साथी बीठा हाम हणी जे ॻाल्हि घणी। ॾिस सिंधू सीनू साहियो आ ऐं छपर छाती आहे तणी जे ॻाल्हि घणी। हर पाहण पारस पाहण आ, हर हीरो आ हर रेत कणी जे ॻाल्हि घणी। पियो ॾे अल्लाह ॾोम चवे, हिन घर खे घर जी घूर घणी जे ॻाल्हि घणी। जे लिखिणो अथई जी जल ते लिख, पोइ अदड़नि खे उस्ताद वणी जे ॻाल्हि घणी।